जय सिया राम सा, आप सभी ने जय श्री कृष्णा। आज मैं आपने दशा माता री बात कहूँ, जकी बात दशा माता रो व्रत वे बिण दिन हुणिया करे। आप बात ध्यान हूँ सुणजो और ग्रहण करजो। आ मैं बात शुरू करूँ। एक नगर रे मायने एक राजा रहता। राजा रहता, वो राजा दो राणियां होती। एक तो होती मान्यतन राणी अन एक होती अमान्यतन राणी। मान्यतन राणी रो मतलब है कि उणी हर बात मानता और अमान्यतन राणी रो मतलब है कि बीरी कोई बात को मानता नी। यूं करते करते राजा बारे जावे न आवे। एक दिन कयो शिकार माथे गया, शिकार करन पाछा और राजा महल में गया। महल में जान देखे और तो मान्यतन राणी होती जकी चारों ओर अंधारो कर और धरती माथे बिना बिस्तर हुती हुती। राजा जी देखन कयो के आज यूं कीकर है राणी सा, आज थे चारों ओर अंधारो और बिना बिस्तर धरती माथे कीकर हुता? हुवो तो न करो तो, के थे तो म्हारी बात मानो कोनी। तो राजा जी कयो के मानो कीकर कोनी, केवो जणे तो मानो ईज। तो के मानो जणे तो केवूं। तो के हाँ सा, मानो, केवो। यूं कहन राणी कयो के जकी थोरी अमानतन राणी है नी, जकी ने थे देश निकालो दे दो। जणे राजा कयो के राणी सा, एक बार तो आ बात होचो के थोरो मान भी हलो है, थे मान्यतन भी हो और थे पटराणी भी हो, बा तो एक साइड पड़ी है और काले लोग कांई कही। हुवो न करो, थोने तो हमारी बात माननी ज पड़ी। जणे राजा कयो, उठो अठूं, बिना बिस्तर, अंधारो करियोड़ा, थे धरती माथे हुता, चोखा थोड़ी लागो। उठो अठूं, बिस्तर करो, हिणगार करो और तैयार हुवो। यूं कर दिन उग्यो, राजा जी बेगा उठ्या, बेगा उठन दासियों हाथे संदेशो भेजायो अमानतन राणी खने। मेलायो संदेशो, राणी ने कहीजो के नी थने थारा राजा कयो है कि आज थने पीरे छोड़न आवो। वा लाण होच्यो के कांई जची है। वा तो के जची तो के ठीक ही है। यूं करन बा तो आपरे तैयार होगी। तैयार हुई, सुबह 4 बजे टाइम हुई। अंधारा अंधारे राजा रथ जोड़ियो, रथ जोड़न हीद ई गया रिंदरोई रे माई। रिंदरोई में हीद करी, उठे जान रथ रोकियो। रथ रोकन राणी सा ने कयो के राणी सा, थे अठे नीचे उतरो। तो के ठीक है, नीचे उतरिया। नीचे उतरिया न देखे चारूं मेर कोई नी, सुनसान अंधारो। एक तो राजा कयो राणी ने कि थे अठे ऊबा रहो, मैं थोरे पाणी री व्यवस्था करूं, पाणी लेन आऊं। यूं कहन राजा आपरे पाछो रथ मोड़ और गया पाछा महल रे मायने। लाण ने राणी ने अंधारे अंधारे उण रिंदरोई रे मायने छोड़ी और दिन उग्यो अन बा अठी जोवे, अठी जोवे, कोई नी दिखे, कोई नी दिखे। जण बा होचे के राजा साहब अज तक को आया नी, म्हने अठे रिंदरोई रे मायने एकली ने छोड़ दी, हमें मैं कई ठोड़ जाऊं। दिन उग्यो, बा उठूं बैठी हुई, बैठी होन देखे भाई, अठी देखे, अठी देखे, कोई नी दिखे। विचार करियो के राजा साहब कहता के पाणी लेन आऊं, वे तो आया कोनी, न मैं हुई जाऊं। यूं करन पाळ पाळ दो हंसों रा जोड़ा बेता। हंसों रा जोड़ों ने देखन विचार करन कयो के ए दो हंसों रा जोड़ा जावे, हूँ ही कांई करूं, यां रे लारे लारे जाऊं परी। तो वा यूं कर राणी हंसों रे लारे लारे गी, लारे लारे गी, इनका नदी बहती, नदी बहती, नदी में गी, पाणी पीनो, पाणी पीन हिनोन करी, हिनोन करन पाछी पाळ माथे आई न देखियो के हामी थोड़ी दूर अनी पीपल रो पेड़ हुतो, पीपल रे पेड़ रे नीचे गी, पीपल रे पेड़ रे नीचे लुगायां बैठी दशा माता री कोई बात हुणती और कोई डोरा झेलती। हमें लुगायां रे खने डोरा तो हुता 10 और लुगायां खुद हुती नौ जणियों। यूं करन राणी हिनोन करन और खने गी, खने गी इनका बे लुगायां कयो के लो, आपों रे खने 10 डोरा अने आपे लुगायां हो नौ, तो अब कांई करो, ए बाईजी आया है, जो कयो बाईजी ने आपे ओ एक डोरो दे दो। यूं करन राणी बोली के ओ डोरो केनो? तो लुगायां कयो के ओ डोरो है दशा माता रो। तो दशा माता रो डोरो है, जो इन डोरे ने 9 दिन तक बात सुणावणी और पछे कांई है कि 10वें दिन व्रत राखणो, इकाणो करणो और इन डोरे ने पूजा कर और गले में पैर लेवणो। तो यूं करन वा राणी बेगी ब्यों रे खने, खने बैठी बात सुणी, बात हुण और लुगाइयां तो आपरे हेंग आपो आपरे घरे गी। घरे गी राणी के, राणी बैठी उठे मुंडो उतारियो, मुंडो उतारन के, हे भगवान, हमें मैं हिद जाऊं, हमें मैं कांई करूं? ए तो आपरे हेंग आपरे घरे गी परी, अन मने तो अठे कोई दूर दूर तक मारो कोई घर दिखे नी, अन नी कोई आतो जातो दिखे, हमें मैं कांई करूं, कठे जाऊं? दशा माता कांई करियो कि बिने बैठा बैठा देखता देखता अन दशा माता डोकरी रो रूप बणा अन बिने खने गया। खने जान कह्यो के हे बेटा, थू अठे किकर बैठी? हेंग लुगाइयां आपो आपरे घरे गी, थू अठे किकर बैठी के? तो के माँ, थू कुण है, मने बता। यूं कर, माँ, हूँ तो हूँ कुण जकी मैं पछे बताऊं, थे कुण हो माँ, थे बताओ। तो के बेटा, हूँ तो थारी मासी हूँ। थे मारी मासी हो? यूं करन बा गले पड़ी न गले पड़न रोई, रो परी न आपरी दुख भरी बात बताई। बात बताई न तो के बेटा, थू रो मती, बोली रे, अन हमें थारी थन मासी मिल गई है, हमें थारे हेंग बात हावळ होई। थारी हमें झूपड़ी मांड दो, अन 9 दिन तक इण डोरे में दशा माता री बात हुणजे, और 10वें दिन दशा माता रो व्रत कर और डोरे री पूजा कर, यूं कर आगे री पछे देखो। यूं करन वे कांई करे के उठे नदी रे किनारे दशा माता बिने झूपड़ी बंधा दे, झूपड़ी बंधा दे, दशा माता डोकरी रो रूप करियोड़ो, बिन हाथे हाथे रेवे, रेवे न पछे वा कांई करे, सुबह सवेरो होवे, दिन उगे, जण बा नदी किनारे जावे, नदी किनारे जा, नदी में स्नान करन आवे, स्नान करन आ परीन वा जावे पीपल रे हेटे लुगायां रे खने बात हुणने। वा उण दिन हुई, 9 दिन हो गया, शाम री टाइम हुई, शाम री टाइम हुई, उने राणी रे हाथे वा दशा माता डोकरी रे भेष में मासी रे रूप हूँ रहता, रूप हूँ रहता न कह्यो के, ए बेटा, थारे आज 9 दिन पूरा हो गया? के हाँ मासी, मारे तो आज 9 दिन पूरा हो गया। तो के बेटा, तो सुबह थार तो, हाँ मासी, मारे तो 9 दिन पूरा हो गया। तो के काले तो मारे डोरे री पूजा है और दशा माता रो व्रत है। जण मासी कह्यो के तो बेटा, दशा माता कह्यो के बेटा, तू काले सुबह उठे नी, उठ परीन सुबह की जा, हिनोन करजे तालाब तीर माथे, हिनोन करजे न उठे नी तालाब तीर किनारे रे माथे एक होने रो घड़ो पड़ियो रही और पहाड़ साइड रे मोयने मखमल रो सूट रही। थू काई करजे के ऊ होने रो घड़ो भर, हिनोन करन होने रो घड़ो भर, मखमल रो सूट पैर अन तैयार हो जाइजे। अन एक पालकी आई, पालकी थू उन पूछे मती का किनी है पालकी, थू उन पालकी में बैठ अन आ जाइजे। यों करन बा सुबह उठी, उठी न दशा माता कह्यो, उन मासी बणी बणी कह्यो, ज्यों ज्यों बा करियो। उठन गी तळाव माथे, तळाव में जान हिनोन करी, हिनोन करन बारे आईन ऊ होने रो कलश भर्योड़ो और आगे पड़ियो मखमल रो सूट, मखमल रो सूट पैर होने रो कलश ले अन बेईन जिते आई पालकी, पालकी में बैठ परी गी वा, गी न का वा पालकी जान कटे उतरी, जट बिने राजा छोड़न गयो नी, रिंदरोई रे मायने, बटे जान वा पालकी उतरी। पालकी उतरी न बा पालकी नीचे उतरी, पालकी नीचे उतरी न देखे चारूं मेर महल बण्योड़ा होने रा न नगरी बण्योड़ी आलीशान। दशा माता एड़ो नगर ठा दियो के हामी देखियो ने मोटो महल बण्योड़ो होने रो, मोटो महल बण्योड़ो न आगे दशा माता उबा उन मासी बण्योड़ा, मासी बण्योड़ा उबा न बा हामी देखियो न का दशा माता मासी बण्योड़ा हेलो करियो के अठी आ बेटा। वा गी मायने, मायने जान देखियो ने उने माँ न बाप न भाई न भुजाई न भतीजा न घणा हारा ठा दिया मायो, ठा दिया न पछे वा गी देखन राजी हुई, राजी हुई न बा बटे रेवण ढूकी, रेवण ढूकी न कह्यो के बेटा के हमें ओ थारो महल है। जण दशा माता मासी बणियोड़ा न कह्यो नी के हे बेटा, थू मने कह्यो नी, तो के मारो तो कुणी नी है, नी तो मारा माँ बाप है, नी मारा भाई है। मने राजा अटे रिंदरोई रे मोयने छोड़न गया परा। यो करन दशा माता मासी बणियोड़ा बिने आपरे माँ बाप भाई भुजाई सबों मिलावे, सबों मिलान बा बटे सबों मिले, मिल परीन दशा माता री पूजा करी, पूजा कर और दशा माता रो डोरो पहनियो, डोरो पहन परो और दशा माता रो वो व्रत पूरो करियो। पूरो करन यो करते करते कुछ दिन बीतिया। दिन बीतिया राजा बैठा बैठा विचार करियो के आज तक कोई रानी रो पतो ही नी है, कोई समाचार ही नी आयो। हूँ यो करूँ के मिलन आऊँ। यो कर बारे निकलिया, बारे निकलिया न मंत्री टोकिये, मंत्री टोकन कहो के राजा साहब थे हिद जाओ? तो के भाई हूँ तो जाऊँ रानी हूँ मिलने। तो के थे की नाक लेन रानी हूँ मिलने जाओ? राजा कहो एक बार तो मने उठे जाणो हीज पड़ी। यो कहन राजा उठू निकलिया, राजा उठू निकलन गया जठे रिंदरोई मने रानी ने छोड़ी नी, बठे जान रथ रोक्यो, उठू उतर परान देखे न आड़े पाड़े होने री नगरी उड़ी, होने री नगरी उड़ी, महल मालिया हैंग उड़ा। यो करन अठी उठी पूछ्यो के हे भाई, आ नगरी किनी है, नी नगरी रो काई नाम है? तो उन भाई कहो, तो भाई आ तो है लक्ष्मी नगरी है। तो के लक्ष्मी नगरी है? राजा कहो के आ लक्ष्मी नगरी है? तो के हाँ। तो राजा विचार करियो के लक्ष्मी तो मारी रानी रो नाम भी होतो, वा मन लागे अठीज है। यो करन धके गया तो के लक्ष्मी नगरी, लक्ष्मी वा रानी की जगह रेवे? तो के वो हामी महल है, बठे रेवे वा रानी। यो करन महल बारे गया, महल बार जान उने द्वारपाल ऊबो, बिने कहो के तू जा अन रानी ने कहीजे के पड़ोसी गांव रो राजा आयो है, तो मिलनो चावे। यो करन द्वारपाल गयो रानी खने। रानी ने जान केवे के थोरे पड़ोसी नगर रो राजा आयो है, जो थोऊं मिलनो चावे। रानी बारे झरोके हूँ देखन के, ए तो राजा, रानी ओळख लिया के ए तो वेज राजा है, ठीक है। यो करन कहे के राजा ने ऊपर मेल दो। ऊपर में जण पाछो सेवक जा, द्वारपाल जान केवे के राजा थोने ऊपर बुलावे। यो करन राजा जावे रानी खने, रानी मांगे माफी के मारी भूल चूक होगी, मारी गलती होगी, मने क्षमा करो और मारे हाथे घरे हालो। का रानी कहो राजा ने के थे काई मुंडो लेन मारे खने मने घरे ले जावण ने आया हो? तो के यो करन मासी बोली, मासी किया वे दशा माता रो भेष बनायोड़ो, मासी रो रूप। वे बोलिया दशा माता के बेटा आ गलती नी करनी, केड़ो ही है तो के थारो धणी है, थारो पति है और पति रे आज्ञा रो पालन करनो चाहिए। कोई बात कोनी तो के आज्ञा रो पालन तो मैं कर लेऊं, लेकिन एक मैं मासी हूँ वरदान मांगणो चाहूँ। रानी केवे राजा ने, तो के थे मासी ने एक वरदान मांगो के मैं थोरे घरे हालूं और थोरे नगरी में रहूं, तो मारे आ लक्ष्मी नगरी है, जकी मारे ओटे नगर रे खने बसाओ। तो मारो मन चाहे तो लक्ष्मी नगरी में रहूं और मारो मन चाहे तो मारे पति री नगरी में रहूं। यो करन राजा मासी हूँ वरदान मांगे दशा माता हूँ। दशा माता हूँ वरदान मांगे न केवे के मन मासी वरदान दो के मारी जठे नगरी है बिन खने आ लक्ष्मी नगरी भी बसाओ, ताकि मारे रानी है जको आपरो मन चाहे जण आप लक्ष्मी नगरी में रही और इरो मन चाहे तो आ मारी नगरी में रही। वा दशा माता उठूं योने वरदान देवे। वरदान देवे, राजा उठूं रानी ने ले आपरी नगरी में आ जावे। नगरी में आवे न पाड़े पाड़े लक्ष्मी नगरी भी बस जावे और गांव रे मायने ढोल रो डाको देरावे, सबों ने भेळा करे। भेळा करन राजा केवे के 9 दिन तक दशा माता री बात हुणनी और 10वें दिन डोरे री पूजा कर दशा माता रे और व्रत करनो और व्रत रो पालन करनो और डोरे ने गले में पहरनो। और दशा माता अमोनतन रानी ने टूटी जेड़ी सकल ने टूटजो और रूठी जेड़ी किनी मती रूठजो। आ बात मारी अटे पूरी हुए और लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर जरूर करजो।